हाय साथी सब केना छी। देखू आई हम बनाबी छी मूंगा के सब्जी, मतलब कि ई है सोइजन। एके सोइजनो कहै छै, मूंगो कहै छै। अहाँ सबके गाँव में एके कथी कहै छै से हमरा कमेंट में बताएब। मतलब खिच्चा रहलै तऽ हमरा ललकै, मतलब ताज़ा पहला सोइजन। तब एके हम छोट छोट पीस काट के एके हम 2-3 पानी से धोइली। धोइला के बाद में एके हम कनी बाफे लागी ध देली गैस पर हल्का देर 5 मिनट तक ले हम बाफे लागी ध देली। ध के छोप देली। तब हम तावे हम मसाला के हम तैयार हम की सब पीसबै से अहाँ सबके हम देखाबै छी। मसाला में कथी सब रखबै देखू, सरसों लहसुन, एगो छोट सिन प्याज, कनी जीरा मरीच सब ध के मिक्सर में हम पीसली। तब तक हमर सोइजन उसना गेलै, मतलब बफा गेलै। देखू खौले लगलै। एके हम पानी छान लेली। छानला के बाद में कढ़ाई धिकैली। कढ़ाई धिका के कनी सरसों के तेल देली। तेल ध के कनी मेथी के फोरन देली। तब एमे हम कनी छोट छोट आलू रहलै से काट के हम धो के धैले रहली। तब हम एके छौंक देली। आलूओ के छौंकली, मतलब अहू के एके छोप छोप के हम कनी देर तक ले खूब से भूंजली, उल्टा पुल्टा के कनी देर। मतलब कि एके हम लाल करके, जब तक लाल करके भूंजलै तब तक हम एके भूंजते रह। भुजा गेलै तब हम एमे सोइजन रहली बाफले से सोइजन भी ध देली। कनी अहू के कर लगा देली। अहू के हम आलू संगे कनी देर भूंजली। भुजा गेलै तब हम मसाला जे पीस के तैयारी कैले रहली से मसाला सब हम एमे देली। कनी हल्दी के बुकनी, कनी मिरचाई के बुकनी, कनी तनी मतलब कि 2-3 गो टमाटर छोट छोट काट के सेहो धरली। टमाटर धैला के बाद में स्वाद अनुसार नून सेहो देली। नून ध के एके हम कनी चलैली। चला के तब फिर से कनी हम पानी के फव्वारा दे के खूब निम्मन से हम भूंजली। एके खूब चला चला के भूंजली, मतलब कि छोप छोप के मसाला पकैली। पका के मतलब मसाला भुजा गेलै तब हम एमे पानी हम देली खद के लागी हल्का, मतलब कि पानी ध के खद के लागी छोप देली। जब खदक गेलै तब हम एके देखली। देखू हमर आई के सोइजन के सब्जी केहन लागल। साथी सब मन पड़ल होय तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर देम, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देम।